लपिया पियबू तबे न जियबू खाली खाए के बा और कुछ मतलब नहीं खे खाए के देह बना लो इहे न उतना काम बा खा खाली खाए के देह बनाओ लो खाई है खाली खाए खाती बाड़ी सब खा जा लेकिन और कुछ मत करी हा खा तरी भर भर सिकम भर भर पेट खा तरी आ खाई के मरकत के दे दे के छी गइए से बतियावा तू बतियावा कैसे ते चुप रहो अधिका मत बोल खियावा खाली बुझाला तोरा कुछ खियावा मैं धर तो खियाइए दिया खियाई ना लिया तोरो को लगल खा जाई तोरो को लगल खा जाई बहिला गाय लेके बहले बड़े बोली सुनो मत चला रहल बने खियावा बोली सुनो मत हमरा के खा तारी भर भर कुछ के ठिकाना ना हुनको ढेरे थी भइल बड़ी खा तारी खाली खोई है सब धन खा गइली और अथी से इनका काम नहीं खे तो मैं खा जाता रे मैं कुछ करे को खत तो तेरा चिंता नहीं खे बतियावा दिन भाव करले बतियावा तू बतियाई ना बतियावा खाली खिया ही में लागल बने दिन भर कोनो काम ना हुई बेरा पर जोन खाए को होता तोन बेरा पर खा लेती यार मन करता कि मारिए ठूसन के बाप रे बाप तेवरिंग कर देख बोला बे बोला तनी बोल बे अधिकार बोला तनी हम तो जो आदमी लिखा जैसे हम तो जाते बनी खियावा खूब खियावा बोली बोली सुनावा तो हमरा के खाली हां चोकर खियावा और बैठल बैठल भर ढेरे हो रताड़ी बेरा पर तीनों बेरा खा ताड़ी गाय से खाली बतियावा तड़ा एकर इलाज काहे नहीं करावा ते चुप रह डॉक्टर के बोलवले बानी अच्छा देखो तनी कब तक डॉक्टर आवत है आ गई डॉक्टर साहब का हो फोन कर लो आलो का हां हां यही डॉक्टर साहब आई ली बैठी बैठी कहां बात पे दोनों जना बड़ी परेशान बड़ा बाप बेटा का और हो नहीं परेशान ये परेशान पड़ा है का हो बताओ जल्दी बताई का रो लोकत नहीं खे अरे भाई लोकोता तो मैंने बेरा पर जवन खाए का भर सिकम खाता अच्छा और कुछ के जुगाड़ नहीं खे निकारा बढ़िया से बतियाओ का खाती है पहले बताओ सब चीज खाती है बेरा पर जवन खाई जाला तेवन खाती है अरे भाई तो हमारे हवा बल्ले पबो का खाती है वो बताओ ना हमरा के का खाती है खरी खाते भी है चोकर खाते भी है भूसा खाते भी है पानी खाते भी है और का खाती है और खाती है पाल खाते भी है बाकी और कुछ के जुगाड़ करा नहीं खे रह देख के बढ़िया दवाई दी है ना वो पूछ धरा कर पूछ तो हम धरते बानी पूछ बढ़िया से नीचे धरी बार धरी ओकर हां बार धरी खाए के खाइए ले तारी खाली पलवे खिलाबन बा और कुछ नहीं खेती 21 दिन के बाद का कर दिया अरे है तहार इलाज होइया कि गैया के अरे बुरबो हम डॉक्टर पता बा का कहीं तू डॉक्टर हो हां तारा का ते चुपचाप रह अरे तहरा का धइला बड़ा तहरा का चेक करता कि गैया के पढ़ल बा त डॉक्टर रो जानता कि ते जानता रे तू तो खूब पढ़ल बड़ा पढ़ी के बड़ा गाय के पूछ धइला से गाय के चेकअप होला करे के नहीं खेनु करावा इलाज दिया बा घोचा ना दियू लेके आई बा तारा के पियवा आते तनी हम गाय के पोछड़ो है जाओ बैठा ने जा जा बैठो बैठा कुर्सी जा पे, तो अपन इलाज कराओ बोले कुर्सी ला बा घर ले आवा कुर्सी के खड़ा का बड़ो खाली बात एथी करबा ले आवा कुर्सी बैठो के बैठो इनका लइका हवा हां बोली हां भाई पैसा ना बोले तो कैसे बोल जाला ले आई बड़ा 27 महीना से पहिला गाय दारू रुपया बड़ो दारू रुपया बनी हां बैठे जा बैठी करी इलाज इनके जैसा गाय पहिला ऐसा लइका बेहेचा रखले बनी रोड़ा एकदम नालायक ह ला खनु भैया खराब बिया लेकिन खाली खाती है अच्छा घबराया के नहीं खे आगे में काम नहीं के देखाव रुआ
और असली डॉक्टर से वो भेंट हो खइबू खाली आगे में काम ना देखइबू देख इनके के इलाज करी हो पगलाइल बड़ा आई है ना बैठी पहले इनके इलाज करी सुधार देब हम डॉक्टर से जब भेंट हो जाई रोगी के ऑटोमेटिक रोग ठीक हो जाला तो ठीक करी और ठीक करते नहीं एगो काम करी रौरा हम गाय के देख लेनी हाँ हम दवाई दे तनी दिन दवाई करुआ खियाई गाय के दिन तनी धरी चश्मा हमर धरी देखो बड़ा महंगा चश्मा हो लेटाई न हईली धर बबुआ जहर की दवाई है जहर ह ऐसा ना कुल बहचे आदमी से हमरा काहे ना बोला ले चलो महाराज अरे दे तार कौन ठीक बा धर इधर दी हई एगो सीसी बा हां उनका समझाई अरे सब बापे बेटा न बनी आ गाय यो घर में केहू निके नु अब कबा हम बापे बेटा बनी जा गाय दिया गाय दिया ये नु हमारी मुंह गइल माई तो कहिए दियो रे अच्छा याद ना रहता रहा हइया पागल ह तनी हम दिमागी ह अरे तो हमहू डॉक्टर जानतन का कहीं काके से आइल बनी रांची से ला कहते बतिया होने ने कहत तनी अब कहीं ना अरे रही तू ना है ने हां एकरा के तू सुतला के बाद खाली हो हई रोवल ही रोवा उठे से पहले एकरा के पी ले तब तक ठीक होई मुआला के बाद डॉक्टर आइल बड़ा काके से तारा बुझाता तनिको ताहारा के देता हमारा के देता का के इलाज करे खातिर लेके बुढ़वा कवलो गाय के गरवारी रोवे नु करी ले तब के करला हई करला हां तरुआ कर ले तकरा के रौरो जैसे मान लीजिए माथा में पैर में दर्द होला मुंह में दवाई खइले पर ठीक होला नु भाई हां ओही तरीके से गाय के गरवारी रोवे करतनी तो रौरा करे के खाई तो गाय ठीक हो जाई ठीक बा आए कैसा दे ऐसा नहीं डॉक्टर को बोला ले ला तू सुनिए ना। गाय के इलाज करे के बा हमनी के इलाज करत है डॉक्टर है कि का हरे का डंडा ले रे लो इधर से दे रे भाग इधर लेना तो सारा कर अरे भाई रुको चल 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 चल